तस लड़की बिचार खबर इस बसि मज मेटाडोरस मज स्टैंडिंग मजी आसा सब समझा कि गाड़ी लज हेठ तवे आव ये लड़के मे पे लाइन बस गवाह चीज दी कयाम दो गवाही पुरान पाकन वो यौ मतशद अलहिम अलसिनतुहुम वाईदीहिम वार्जुलहुम बिमा कानू यामलून ऐ इंसानो सो दो शुइन वोल यम दो तुहिंद अथ बोलनो उंगजन हंस ये सम बोलो ये सम दिसोनो खुदाय नी संजचु ईस हसास क्या अगर बिजली ते ओस न के ये अथ यल तो इतावान ओशु यो सु अथ बोला हेस कर जी शस्त्रु कुल क्युल तुम पे अच सुन कह तुम पे गाश त जाल कथो बेहन पकान यो तुम आलो दिवा यह चारपाई हज लकर हेस कर पकन अथ इन चारपा हूं मिश से अथ सी और यो अंगट मजन पकनावा यह चम इतला दिवा कि सूत यह फंबू शांद गुंद आराम सान हेक अत पे सर मुबारक त्रित कर आराम यह चम ये गलत कर इस्तेमाल कुरान वना ये चम अस खिलाफ बोलि ये अथुक यह मसल अस खिलाफ बोलि दी गवाही दपस ये अल्लाह तस लड़की बिचार खबर इस बसि मज मेटाडोरस मज स्टैंडिंग मजी आसा सब समझा कि गाड़ी लज हेठ तवे आव ये लड़के मे पे लाइन बस गवाह अम कथि यम सिंदिस दिलस मज क्या इराद तस सदन उश्नर छुम मे तमि महसूस कोर्मुत बस अल्लाह गवाही दिवा ये वक्त यह गवाही अम आयु पेश गुरान वना यह कह लोल मजलून कस सुन दोस्तों कह कुरान वना वकालू लिजलूदिहिम लिमा शहीद तुम अलैना डॉक्टरन थो कंस लड़की अथस पे नबज तो बिचार समझा यह मे नबज वा लेकिन रब्बुल आलमीन चेक करा अम सी दिलुक नबज क्या बोला गाड़ी चलावा चलावा ड्राइवर इस शीश मज नजर कुन अंद दिवा यह हे सवार सू दोख दिख कि बस वा सवारी खसा कि ना पे मालिक चेक करा वुछान चेक करा यह सवार वा खसा किन सड़ पसंद आम इस शीश मज वान कालजस मज पस कुलीगस कापी मज पेन मंगुस रब्बुल आलमीन वा कि सथिस हेक वन मे पेनस मील मोकलेम तवे मोंग मे अमिस पेन रब्बुल आलमीन वाच करा वा कि अमिस पेनस मील मोकलेम कि यह अमिस सत कर बहान झाड़ा फीमेल स्टाफ सोर कथ कर बहान झाड़न खरीदार बाई सत कर बहान झाड़न रब्बुल आलमीन वना यालमु खाइनत अल आयुन वमा तुख्फि सुदूर अल्लाह ताला तुहजन अच्छन हज खयानत चेक कर बे दिलस मज क्या तुम तो छुपित अल्लाह ताला सुचान यह रब्बुल आलमीन वा अम हाजत मौजूद चुसा बह कत बोजा कि बहुत पन्नस दिलस लज्जत वन दिवा और यह किताब खुलन वाजी दोस्तों क्या करू तुम यह मोबाइल हेत तुम सनि यथ द्रमनस पे बिहित इन कदल ठठन पे बिहित तुम अत मोबाइल रिंग टून बोजान छु तुम गैर लड़कियन सत कलाम करान छु पगह ये कदल ठठुक सीमट बोलि गवाही दी अमिच बाजर ये खुदा ब्रोट कन बोलि यम द्रमन तुझी ये बोलन और घरों मज ये तुम वी सी आर टी वी आन करान छु ये लबन हूं यह सीमट बोलि कि अल्लाह बुस गवाह अम कथि हूं यह कस इजा मे तथि करा दोस ठन थक एकदम उस स्विच आन करा बुस गवाह तम साजुक तम गवनुक
تمن فوش ریکارڈن ہن تالو وچ کئی بولن یہ میون تو تہند ایمان یہ گھر اس پہ ان واجی کل شہجارن بہت اس حرکت کر یہ کلین ہند یہ پن بول کلین ہن لنج بولن یہ دنیا من موقع یہ دنیا من موقع کہ ان جائن واتو لاگو ان جائن بڑ بڑ تلاوت کریں ات کمرس من کمرس من ورس ٹی وی گونو یت تب سیمٹ اخترال وت دب خدائس بس گوا ام کت ام سند بجومت گون بوز مے مے تتی گوس ات سیمٹ بیاق حص وتن سس وتن یا اللہ بس گوا ام کت کیا اگر ہو گو تمس گمت مگر پتہ ام کر بڑ بڑ تلاوت سہ بوز مے مے بس تمیک گوا یہ موقع یہ زندگی من یہ موقع یہ دنیا من ام پہ یہ موقع آس دوستو یہ ٹائم خدا دتمت یل اس پن حال بدلت ہیکو اراد کرو واپس یو اللہ تعالیٰ دینو تہ توفیق تہند برکت دین مت توفیق ہدایت وت اختیار کرنچ اللہ تعالیٰ کرن پور امتس پہ رحم اللہ تعالیٰ کرن یت سنس وطنس پہ رحم واخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین.